प्यारा ॿारो मां तव्हां सभिनी खे ख़ुशि आमदीद चवां थी पंहिंजे सिंधी मोंटेसरी 1 क्लास में। प्यारा ॿारो, जीअं त असां अलिफ अंब खां झिरकीअ ताईं पहिरियां पढ़ी ऐं लिखी चुका आहियूं। अॼु असां ञे मुञ पढ़ंदासीं। ञे मुञ खे ॿ टुॿका पेट में हीअं सिधा ते तारे वांगुरु। ठीकु आहे बाबा। ञे मुञ, ञे सुञ, सुञ यानी ग़रीबी या कंगाली। उञ प्यास। ठीकु आहे बाबा। उञ लॻंदी आहे न, तव्हांखे पाणी पीअंदा आहियो न, उञ लॻंदी आहे। उञ सुञ मुञ। ञे सां को बि लफ़्ज़ शुरू न थींदो आहे, पर लफ़्ज़नि जे विच में इस्तेमालु कई वेंदी आहे ञे। ठीकु आहे बाबा। त इहा ञे मुञ सुञ उञ। अचो त बाबा लिखणु सिखूं। ञे मुञ अधु लाइन जे मथां अधु लाइन जे हेठां हूंदी आहे बाबा। ञे मुञ हिन तरीक़े सां लिखी पंहिंजे कॉपी जे पेज में असांखे ग्रुप में व्हाट्सअप कंदा। ओके बेटा, हीउ तव्हांजो होमवर्क आहे। ञे मुञ खे ॾह टुॿका पेट में, जीअं जीअं जुती लिखीसीं ईअं जीअं जुतीअ वांगुरु लिखी, सम्झो तव्हां जीअं जुती लिखी, सिर्फ़ु उनखे हिकिड़ो टुॿको ॿियो ॾियणो आहे। थी वेंदी ञे मुञ ञे उञ ञे सुञ। इहो तव्हांजो होमवर्क आहे बेटा। पंहिंजे कॉपी जे पेज ते लिखी ग्रुप में व्हाट्सअप कंदा ऐं ञे मुञ जा टुॿका ज़रूरु यादि कंदा। त ॿ टुॿका ञे मुञ जे विच में हूंदा आहिनि, पेट में हूंदा आहिनि, हिते तारे वांगुरु सिधा हूंदा आहिनि। ठीकु आहे बाबा। ओके बेटा, अल्लाह हाफ़िज़।